राम नाम की लूट है, लूट रहे सब लोग, जोगी ढूंढे जोग जाप, भोगी ढूंढे भोग। राम नाम में वो शक्ति होला कि माहुर भी अमृत हो जाला और अमृत भी माहुर हो जाला। ओ नाम के कहाँ ले बड़ाई कही जाओ, कहो कहाँ लगी नाम बड़ाई, आराम न सकही नाम गुन गाई। एह नाम के कितना बड़ाई करी, खुद भगवान से कहल जाओ कि वो अपने नाम के बड़ाई करी तई भगवान के भी बस के बात नहीं की। ऐसे हमनी के राम नाम के माला जपे के बाद राम नाम रूपी इंजेक्शन लेब तो कबो रौरा भय शोक विषाद रूपी इन्फेक्शन ना हुई। कैसे बबलू बाबू? होई बेना करे हो कबो होई बेना करे, तो बबुआ राम नाम के ले लो न इंजेक्शन, इन्फेक्शन कर होई बेना करे। बबुआ राम नाम के ले लो न इंजेक्शन, इन्फेक्शन कर होई बेना करे। देखिए आजकल लोग के तनिका सा पावर मिल जाता अथवा पैसा मिल जाता तो केहू के कुछ नहीं खे बुझत। तनिसा पावर में, गुमान में, अहंकार में केहू केहू के जान लेवे के धमकी देता, मार देवे के डरवावता, धमकावता। लेकिन बिना भगवान के मर्जी के ना केहू केहू के मार सकेला, ना केहू केहू के मुआ सकेला। लेकिन तब बबलू बाबू करनी पे धरनी लोग देता धमकी, ऐसे केहू के कबो भाग नहीं चमकी। करनी पे धरनी लोग देता धमकी, ऐसे केहू के कबो भाग नहीं चमकी। ए बबलू बाबू ओदी जानता तो का हुई? कम न आई वह दिन कूदल फानल एक सन, कम न आई वह दिन कूदल फानल एक सन, इन्फेक्शन कर होइबे ना करे। बबुआ राम नाम के ले लो न इंजेक्शन, इन्फेक्शन कर होइबे ना करे। यह बात है।
लेकिन आजकल लोग अपना फेर में कम आ दूसरा के फेर में बेसी रहता। पुरानिया लोग कहले बा कि अपन लड़का आ दूसरा के मेहरारू सबका निक लागेला। बबलू बाबू रहेला ध्यान जेतना दूसरा के मेहर पर, ओकरा से आधा दी ध्यान अपना घर पर। रहेला ध्यान जेतना दूसरा के मेहर पर, ओकरा से आधा दी ध्यान अपना घर पर। ए बबुआ महेश जी होई रे जई है इज्जतदार में सलेक्शन, मुकेश हो जई है इज्जतदार में सलेक्शन। इन्फेक्शन कर होई बे ना करे। बबुआ राम नाम के ले लो ना इंजेक्शन, इन्फेक्शन कर होई बे ना करे। बबुआ राम नाम के ले लो ना इंजेक्शन, इन्फेक्शन कर होई बे ना करे। बबुआ राम नाम के ले लो ना इंजेक्शन, इन्फेक्शन